पहला पाठ यशायाह का ग्रंथ, अध्याय 49, वचन संख्याएं 1 से 4 तक। दूरवर्ती द्वीप मेरे बात सुनो, दूर के राष्ट्र कान लगाकर सुनो। प्रभु ने मुझे जन्म से पहले ही बुलाया, मैं माता के गर्भ में ही था जब उसने मेरा नाम लिया। उसने मेरी वाणी को अपनी तलवार बना दिया और मुझे अपने हाथों की छाया में छिपा लिया। उसने मुझे एक नुकीला तीर बना दिया और मुझे अपने तरकस में रख लिया। उसने मुझसे कहा, तुम मेरे सेवक हो, मैं तुम में अपनी महिमा प्रकट करूंगा। मैं कहता था, मैंने बेकार ही काम किया है, मैंने व्यर्थ ही अपनी शक्ति खर्च की है। प्रभु ही मेरा न्याय करेगा, मेरा पुरस्कार उसी के हाथ में है। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। दूसरा पाठ कुरिन्थियों के नाम संत पौलुस का पहला पत्र, अध्याय 15, पद संख्या 8 से 11 तक। सबके बाद वो मुझे भी मानो ठीक समय से पीछे जन्मे को दिखाई दिए। मैं प्रेरितों में सबसे छोटा हूँ, सच पूछिए तो मैं प्रेरित कहलाने योग्य भी नहीं, क्योंकि मैंने ईश्वर की कलीसिया पर अत्याचार किया है। मैं जो कुछ भी हूँ ईश्वर की कृपा से हूँ, और मुझे उससे जो कृपा मिली वो व्यर्थ नहीं हुई। मैंने उन सबसे अधिक परिश्रम किया है, मैंने नहीं बल्कि ईश्वर की कृपा ने जो मुझ में विद्यमान है। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। प्रभु आप लोगों के साथ हो। संत यूहन्ना के अनुसार पवित्र सुसमाचार। तुमने मुझे नहीं चुना, बल्कि मैंने तुम्हें इसलिए चुना और नियुक्त किया है कि तुम जाकर फल उत्पन्न करो, तुम्हारा फल बना रहे और तुम मेरा नाम लेकर पिता से जो कुछ मांगो, वह तुम्हें वही प्रदान करे। मैं तुम लोगों को यह आज्ञा देता हूँ, एक दूसरे को प्यार करो। यदि संसार तुम लोगों से बैर करे, तो याद रखो कि तुमसे पहले उसने मुझसे बैर किया। यदि तुम संसार के होते, तो संसार तुम्हें अपना समझ कर प्यार करता, परंतु तुम संसार के नहीं हो, क्योंकि मैंने तुम्हें संसार में से चुना है, इसलिए संसार तुमसे बैर करता है। मैंने तुमसे जो बात कही, उसे याद रखो। सेवक अपने स्वामी से बड़ा नहीं होता। यदि उन्होंने मुझे सताया, तो वे तुम्हें भी सताएंगे। यदि उसने मेरी शिक्षा का पालन किया, तो वे तुम्हारे शिक्षा का भी पालन करेंगे। प्रभु का सुसमाचार। ख्रीस्त में मोर प्यारे आयो अब्बा और भाई बहन और छोट भाई बहन, आज हम रहमान विशेष करके यहाँ ईश्वर के धन्यवाद देवे के लगिन आही, जे हमरे मन के बुलाए ना अपन कर्तव्य, यानी अपना अपन काम के बेस ले करे लगिन। अगर हमरे मन अपन बारे में सोचा, तो हमरे सूब बन के एक बुलावा भेटा है। संत पौलुस लिखे ना, अधिक अनेक प्रकार के रहे, जैसे हमरे मन उम्र काल से जने। अगर हमरे मन अपन जीवन में देखा, तो सब अलग अलग काम करी। केहार खेती बाड़ी करे, केहार घरे रह के काम करे, केहार ऑफिस में जाके काम करे और केहार ड्राइवर बन के गाड़ी चलाएला। होवेल कि नहीं? होवेल कि नहीं होवेल? तो हमारे मन जाने कि सब अनेक प्रकार के काम करें। हमारे मन के पिता ईश्वर भिन्न प्रकार के बना है, जेकर से हमारे मन इस दुनिया में रह के उकर काम के पूरा करे पड़ा। अगर एक ही जन ड्राइवर रहता, यानी 100 मन ड्राइवर ही रहता है, भले बाकी चार काम क्या करता? ठक बेटा तक देखो, खाए बेटा तक नहीं। और 100 ऑफिस में काम करता है, ठीक है, बोले ड्राइवर उम्र के चला के लिख पाता है, तो उसे नहीं होए। तो पिता ईश्वर की योजना हमार 100 बन लगी नहीं। तो अगर मैं योजना के बारे में कहूँ, बोले मैं अपन जीवन शैली के बताए खोजना। मैं एक छोटे परिवार में जन्म रहा और मैं नहीं जानू कि कैसे ईश्वर के बुलावा होलक, लेकिन ईश्वर के योजना रहे। अगर मैं कहबो कि भाई चुनी टोली के 100 घर में बैठ के भात खाओ, विश्वास करा? केहो विश्वास नहीं कर पाए। लेकिन हमरे वहाँ तीन जन संग रहे, जे हमार परंपरा यहाँ पासे ही स्कूल है, तो वहाँ हमारे मन पढ़ात रहे। तो जैसे स्कूल छुट्टी हुआ रहे, हमरे का करत रहे, बोले के निकला रहे, जैसे जैसे अपन वही मन के फेंक के। तो हमरे जेकर बुलात रहे, का करत रहे, इतना बुलाब की समझी हो जाए। और जितना खान भूख लगी तो का करत रहे, हमरे मन जौन घरे होले भात पैक रही, वहाँ बैठ के खात रही। ई बात के घर गेले हमारे दिसंबर सिंह के नहीं, तो वो हम मोर बेस संग रहे छोटकन के। और वो मैनी टोली बटे जात बोले का नाम है के जनवरी उस नाम के लेके लागत है। तो उमन घर और ई बटे पोसना चली भेड़ी डेगा सो मैं बुल के सिरा हूँ। तो ये इले लगे मैं कहूँ कि मैं सब घरे बैठ के खाऊँ। तो ईश्वर के बुलावा हमारे लगे सब हमरे सो मन के देवाल चाहिए। अगर हमरे मन के जाने पर तो हमारे जीवन में ईश्वर की कृपा भरपूर रही। जे का मैं बुलात रहूँ, मैं कहलो कि आयो अब मन देखना है कि ई बेटा ई गांव में रहले कोनो करे नहीं पारी। तो मन के क्या करना है, हॉस्टल में दे देला। लेकिन हॉस्टल ऐसा समय रहे, एक बेर में हॉस्टल गेलो और ओकर बाद से मैं घूरे के लगिन कहियो नहीं सोच रहो और कहियो नहीं सोच लो का लगिन कि वहाँ मोर सामान मन ढेर रहे। हमरे मन का करत रही, जे कर छुआ मन कूदत रहे, तो अगर पंडरी पाली देख रहा तो सो बटे जंगल है। नहीं देखी? हाँ, देख, तो सो बटे जंगल है। तो छुआ मन भाई रही का करत रहे, वो घेरा देख के उमन भाई देवत रहे। तो हमारे मन के जंगल जंगल कूदत रही। लेकिन मैं कहियो नहीं सोच लो कि मैं यहाँ से भागबो। का लगे कि हमारे संगे फादर मन रहे, सिस्टर मन रहे और हमारे देखभाल करात रहे। मैं फादर मन के बुलाए रहूँ, लेकिन कोनो कारण से वो आइक नहीं पाना है। फादर विजय के बेटा जे मुके सब समय अपन मार्गदर्शन देत रहे और जेखन मैं हाई स्कूल जाए खोजलो तो हे बता रहे कि बेटा, तुम्हें कहाँ जाबे? गैबीरा अपोस्टलिक स्कूल जाबे। मुके उसने है पहुँचा देना है। वहाँ का करे के है, मैं कोनो नहीं चाहत रहूँ। लेकिन जे देखो कैसन योजना पूरा हुआ थे। शुरू मोर आबा मन मुके हॉस्टल देना है। हॉस्टल देवार बाद जे कहलक, वहाँ मुके फादर विजय के बेटा भेटा है, वो मुके मदद करला कि मैं कहाँ जाबो? अपोस्टलिक स्कूल जाबो। वहाँ गेली, डेट देवाल रहे, परीक्षा होला। परीक्षा में हूँ पास हो गेलो, अपोस्टलिक में हूँ, स्कूल में हूँ। ताले मैं अपोस्टलिक स्कूल में रहूँ। उकर बचे बचे हमरे मन सेमिनार लेकिन जाए रही कलूंगा। तो वहाँ देख लो कि ढेर सोसाइटी और कांग्रेगेशन बना है। तो मैं देख लो कि मोर सोर सामान कहाँ जाते हैं? एसबीडी समाज में जाते हैं। ठीक है, तो सब एसबीडी समाज में जाते रहे। तो मैं एक बेर मोर दीदी के डिडकरान हुई रहे सिया बहाल में। तो देख रहा हूँ कि सिया बहाल कहाँ है। तो उसने है मैं सोच लो, मैं तो वहाँ देखूँ सेमिनारी, मोर संग में सुई बटे जाते हैं, मैं तनिक दूसरा बटे जाऊँ। तो मैं क्या कर लो, वहाँ फादर मन रहे पालो टाइम। फादर मन नाम तो जनात रहो पालो टाइम कह के। तो मैं फादर के पूछलो, फादर, का मैं अभी पालो? तो एक याई नहीं आते कौन फादर रहे। तो वो डेट दिलाई कि तो आ जाबे यहाँ कह के। तो उसने ही मैं गेलो और मोर चुना गेला। तो हमें देखा, जीवन में सौ कलम योजना रहे, जिसन की मोर लगी योजना। अगर मैं जैसन के रहलो, गांव में बुलात रहूं और आयोगो मन मुके हॉस्टल छेड़े, अगर ई नहीं रहता अलग मैं कहाँ रहता, मैं नहीं जाना। लेकिन ई सब ईश्वर की योजना है कि मैं खुले दिल से कहूँ कि मैं बुलात रहूँ, घरे भात नहीं खात रहूँ, मुके घिसड़ा घिसड़ा के घर लगत रहे। लेकिन ई सब ईश्वर की योजना है कि मैं अपन आयो बाबा के गोइठ मानलो, हॉस्टल गेलो और फादर मन के सहयोग से मैं यहाँ पहुँच पालो। इसमें बहुत प्यारे आयो बाबा भरवे हो। हमरे मन अपन जीवन देखब, हमरे पारिवारिक जीवन जिए, हमरे सामाजिक जीवन जिए और जैसन के हमरे मन देखिए फादर सिस्टर मन, वो मन अपन सामाजिक जीवन जियन। फादर सिस्टर मन केकर लगिन जियन? रावरे मन लगी जियन, जेकर से रावरे मन के अपन मार्गदर्शन देवे के परमाए। का होल कि हमरे मन ई दुनियाई मोह माया में भटक जाए। हमरे सोची कि। एक दिन गिरजा के लिए नहीं गेले, का होगी? दूसरा दिन तो जाबो। लेकिन इससे नहीं हो गए। का लगे कि ईश्वर हमरे मन के अपन योजना से बना है और ऊपर योजना में हमरे के सम्मिलित हुए कहे। हमरे मन का सोची, फादर सिस्टर मन निकला का करे कहे, मिसा करे कहे। लेकिन जेकर हमरे मन उमर संगे बैठ के गोठिया तो रौरे मन के बहुत कुछ जाने के भेटे। ख्रीस्त में मोर प्यारे आयो बर भाई बहन मन, हमारे पारिवारिक जीवन में हो ऐसा हो गए कि आयो आबा, छुआ पुता, हमरे मन अपन काम के चलते और कोनो कारण के चलते एक साथ और एक जगह में बैठ के नहीं गोठे होवेल कि नहीं होवेल? तो ये मनुष्य जीवन है के तो ऐसा घटना मन होत रहे। तो हमरे मन के का करे कहे? ईश्वर हमरे मन के प्यार से बना लाए, बना लाए कि नहीं? ईश्वर हमके प्यार से बना लाए, जेकर से हमरे मन सो मिलजुल के रहा। लेकिन हमरे मन का करे, अपन दुनियाई जीवन के देख के हमरे का करे, एक दूसरे से अलग होए खोजिल। ई प्यार एक नॉन के जैसन है के अगर सब्जी में हमरे मन नॉन नहीं भिरा, स्वाद लगी नहीं लगी। तो स्वाद नहीं लगे तो उसने है अपन जीवन में हमरे मन के क्या का करे का है कि वो प्यार के लाने कहे, जो वो ईश्वरीय प्यार के लाने कहे, जेकर से हमार माझे मेल प्रेम रही और वो मेल प्रेम हमारे जीवन के सुंदर बनाए। जेखन हमरे मन एक दूसरे के प्यार करब तो हमरे मन का करे? जेखन हमरे मन एक दूसरे के प्यार करें तो हमरे मन दूसरे के बारे में अच्छा ही सोचे। जेखन हमरे मन अच्छा ही सोचा तो झगड़ा करा घर में नहीं, तो झगड़ा नहीं करा। तो यह प्यार हमारे जीवन में लाने का है और प्यार हमारे जीवन में का करे? वो नॉन जैसन काम करे। और जैसन अरे मन लिखी कर परा कि जे मैं मुख्य वाक्य ले हूँ, पुकार मूल कारण से के मैं जो कुछ भी हूँ, ईश्वर के कृपा से हूँ। तो एकर मतलब यह है कि पिता ईश्वर हमारे सब मन लगे योजना बना है और उकर कृपा से हमारे मन यहाँ आवे के थी। चलो, तब ई मिसा पूजा में हमरे मन एक दूसरे लगिन विनती करब, प्रार्थना करब और उ नोन जे प्यार के उके अपन जीवन में लागू करब, जेकर से हमार जीवन सुंदर होए।